हर हर महादेव। जय शिव गुरु। देवों के देव महादेव के चरण में कोटि कोटि प्रणाम। मैया पार्वती के चरण में प्रणाम। और आप सब गुरु बहन आ गुरु भाई लोगन के दिल से प्रणाम। आप देखत बानी शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग, जहां हर दिन सुनाई जाला सच्ची, भावुक आजीवन बदल देवे वाली शिव कथा बहनी। एक ऐसन स्त्री जेकरे गोद कबो न भरल, जेकरे आंख रोज भगवान के सामने रो रो के सूझ जात रहे। मंदिर मंदिर भटकल, दर दर ठोकर खायल, बाकिर ओकर गोद हमेशा सूनिए रहल। एगो सवाल, आखिर काहे? कवन पाप के सजा मिल रहल रहे? का भगवान नाराज रहले, या फिर ओकर किस्मत में संतान के सुख लिखले न रहे? बाकिर मित्रन, एक दिन कुछ ऐसन भइल जेकरा बाद ओकर पूरा जिंदगी बदल गईल। एगो रहस्य, एगो चमत्कारी फूल जेकरा बारे में खुद महादेव बतवले बाड़न। बाकिर ध्यान राखी, ई राज हर केहू के ना मिलेला। अगर रउआ ई कथा अधूरा छोड़ देव त शायद ई ज्ञान रउआ तक कबो न पहुंची। ऐसे अंत तक जरूर सुनब, काहे कि आखिर में ऐसन राज खुली जे रउआ सोच बदल दी। भक्तन, एक बेर के बात बा, भगवान शिव कैलाश पर्वत पर ध्यान मग्न बैठल रहले। तभी आदि शक्ति माता पार्वती उहाँ आवेली, प्रणाम करके उनकर लगे बैठ जाली। बाकिर मन बहुत बेचैन रहे। थोड़ी देर बाद महादेव आंख खोलेलन, आ कहेलन, हे देवी, आज रउआ इतना व्याकुल काहे बानी? माता पार्वती कहेली, हे स्वामी, आज जब हम पृथ्वी लोक देखत रही त हम एगो ऐसन दृश्य देखनी जे देख के हमार दिल कांप उठल। एगो औरत रोज रउआ मंदिर में आवत रहे, रो रो के पुत्र मांगत रहे, बाकिर ओकर गोद आजो सूनी बा। हे प्रभु, जिनके संतान न होखे उनकर गोद कैसे भरे? कैसे मिले संतान के सुख? ई सुन के भगवान शिव हल्का मुस्कुरैले, आ कहेलन, हे देवी, आज रउआ बहुत बड़ा सवाल पूछनी। आज हम रउआ के एगो ऐसन रहस्य बताएब, एगो ऐसन फूल जेके सूंघते स्त्री के संतान प्राप्ति हो जाला। माता पार्वती चौंक जाली, हे प्रभु, ऐसन कवन फूल बा? आ ई कैसे मिल सकेला? भगवान शिव कहेलन, ई रहस्य हम रउआ के एगो कथा से समझाएब, ध्यान से सुनबब। शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग पर रउआ सबसे निवेदन बा, ई कथा के पूरा जरूर सुनबब। बहुत साल पहले एगो गांव में रमेश नाम के किसान रहत रहे। ओकर 3 गो बेटी रहल। 2 गो बेटी के शादी हो गईल रहे, बाकिर छोटकी बेटी उर्मिला अभी कुंवारी रहल। उर्मिला बहुत सुंदर, बहुत सीधी आ महादेव के सच्ची भक्त रहल। बाकिर ओकर बहन लोग के केवल बेटी ही भइल। ऐसे किसान हमेशा दुखी रहत रहे, सोचत रहे, लगता हमार किस्मत में बेटा लिखले न बा। एक दिन खेत में काम करत रहे, ऊ उर्मिला से कहले, बेटी, जरा कपड़ा ले आ। उर्मिला गईल त देखलस कपड़ा पर एगो भयानक सांप बैठल बा। ऊ डर गईल, आ भाग के वापस आ गईल। बाकिर पिता कहले, जा ओकरा हटा के कपड़ा ले आ। उर्मिला हिम्मत करके सांप लगे गईल।
धीरे से बोललस, हे नागराज, रउआ आराम चाहत बानी? सांप ओकरा तरफ प्यार से देखे लागल। उर्मिला समझ गईल। ऊ घास बिछा के सांप के आराम से बैठा देलस। सांप खुश हो गईल। कहले, तू बहुत साफ दिल वाली बाड़ू। हम असल में राजकुमार बानी। श्राप के कारण सांप बन गईनी। अगर तू 3 साल तक सेवा करबू त हम वापस इंसान बन जाइब। आ तोहरे से शादी करब। उर्मिला बिना सोचे हाँ कर देलस। उर्मिला बिना कुछ सोचे ओ नागराज के बात मान लेहलस। आ दूसरे दिन से रोज रोज ओ सांप के साथ घूमे जाए लागल। दिन बीतत गईल। आ धीरे धीरे ओकर जिंदगी बदलत गईल। जवन लड़की काल तक भूखे सूतत रहे, आज महल में रहत रहे। हाँ मित्रन, महल, जंगल के बीचों बीच एक अद्भुत महल, जहाँ रोज स्वादिष्ट खाना आ हर सुख सुविधा मौजूद रहे। उर्मिला रोज 1-2 घंटा सांप के घुमावत रहे। आ फिर ओही महल में जाके रानी जिसन जिंदगी जिए लागल। ए तरह 1 साल बीत गईल। एक दिन उर्मिला के मन भर गईल। ऊ धीरे से कहली, हे नागराज, हम बहुत दिन से अपना घर न गईल बानी। हम अपने माई बाप से मिले चाहत बानी। सांप मुस्कुरा के कहले, जा सक बारू, बाकिर जल्दी वापस आ जाइहा। उर्मिला बहुत सारा सोना चांदी लेके अपने घर पहुंचल। घरवाला सब देख के दंग रह गईल। इतना धन कहाँ से आयल? बाकिर उर्मिला चुप रहल, काहे कि ओ नागराज से वादा कैले रहल। पिता गुस्सा हो गईले, बहुत मारलन। फिर भी उर्मिला कुछो न बतवलस। दूसर दिन ऊ फेरू जंगल चल गईल। आ एही तरह 3 साल बीत गईल। तीसरा साल पूरा होखे वाला रहे। सांप कहले, आज जइहा, बाकिर काड़ तक वापस आ जइहा। उर्मिला वादा करके घर चल गईल। बाकिर ए बार किस्मत खराब रहल। पिता आ बहन लोग उसे कमरा में बंद कर देलस। उर्मिला रोवत रोवत किसे तिसे भाग के जंगल पहुंचल। बाकिर बहुत देर हो गईल रहे। न सांप रहल, न महल, सब कुछ गायब हो गईल। उर्मिला जमीन पर गिर के रोवे लागल। हमरा से गलती हो गईल, हमरा प्यार छूट गईल। तब उठान लिहलस, अब चाहे जान चली जाए, हम ओ नागराज के खोज के रहीं। चलते चलते उसे एगो बुढ़िया मिलल। बुढ़िया उसके 3 गो सेब देलस। ए मैं तोहर किस्मत छिपल बा। उर्मिला आगे बढ़त गईल। पहाड़ पार कैलस, जंगल पार कैलस। आ आखिर में ओ राजकुमार के राज्य पहुंचल। बाकिर जवन सच सामने आयल, उसे सुन के उर्मिला टूट गईल। राजकुमार अब शादीशुदा रहे। तब उर्मिला दासी बन के महल में घुस गईल। पहला सेब फोड़लस, ओकर अंदर सोने के थाली निकलल। रानी लालच में आ गईल। उर्मिला कहली, एक रात राजा के साथ बितावे दी त ई थाली तोहार। रानी मान गईल। बाकिर राजा के नींद की दवा दे देलस। रात भर उर्मिला रो रो के अपना प्यार के कहानी सुनावत रहल। बाकिर राजा सोवत रहल। दूसर दिन दूसर सेब,
अंगूठी निकलल, फिर वही शर्त, फिर वही धोखा। तीसर रात नवरत्न हार निकलल, ए बार राजा जागत रहल, सब कुछ सुनत रहल। आखिर ऊ उठ के उर्मिला के गले लगा लेहलस, हमरा माफ कर दे, हम सब भूल गईनी। दरबार में सबके सामने उसे अपनी पत्नी बना लेहलस। समय बीतल, बाकिर संतान न भइल। एक दिन एगो साधु आयल, उर्मिला सेवा कैलस। साधु खुश हो गईल, कहले, मांग का चाही? उर्मिला रोते हुए कहली, हमरा बस एगो संतान चाही। साधु कहले, सुन ध्यान से, धतूरा के फूल जवन महादेव के प्रिय बा, उसे ब्रह्म मुहूर्त में शिवलिंग पर चढ़ा, फिर उसे सूंघ के पति से मिलन कर, तोहरा जरूर संतान के सुख मिली। उर्मिला वैसे ही कैलस। आ कुछ दिन बाद ऊ गर्भवती हो गईल। समय पूरा भइल, आ एक तेजस्वी पुत्र जन्म लेहलस। पूरा राज्य में खुशी छा गईल। भगवान शिव कहेलन, हे देवी, धतूरा के फूल हमार सबसे प्रिय बा। सच्चा विश्वास आ भक्ति सब कुछ दे सकेला। अगर रउआ के ई कथा पसंद आयल हो तो लाइक करें। चैनल शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग के सब्सक्राइब जरूर करें। बेल आइकन दबा के ऑल पर सेट करें। हर हर महादेव।